आपने जानी जे ड्रग्स गोटे बड़ समस्या होची आ विभिन्न प्रकार ड्रग एब्यूज समस्या आसूची आपन ब्राउन सुगर कथा शुणुचंती गंजी कथा शुणुचंती वर्तमान जेहेतु ये सब उपड़े आमर बहुत दबिश रोची विभिन्न पुलिस बहुत क्लैरिटी अच्छी तो विभिन्न फार्मास्यूटिकल ड्रग्स के ताकू निशा पाई ताकू पुश करा होची से भीतर गोटे कोडेन फॉस्फेट एंड ट्रिप्लोडीन हाइड्रोक्लोरिक सिरप अच्छी जहाँ आप कफ सिरप करके भावती कॉमन टर्म से किंतु ताकू जदि मात्राधिक कंजम्पशन करा गले सेम इफेक्ट जहाँ अपन ड्रग रे पाउछंती सेटा करछंती से वर्तमान एटा को काफी बड़ पैमाना रे पुश करिवार प्रयास करा होछि आमे गोटे हमर पाखरे इंटेलिजेंस इनपुट थिला सेइका आमे फॉलो अप करिथिलु तार बहुत दिन ट्रैकिंग करिके फाइनली काली आमर रेड राति रे आरंभ हैला सो गोटे अंशुमान अभिजीत साहू राजा जे खोर्दार पिला अछि भरतपुर खोर्दार ताको धड़ा जाइछि ताकर दुईटा लोकेशन से गोटे कटक लोकेशन रो से गोटे ट्रैकन कुरियर प्राइवेट लिमिटेड ताकर थ्रू रे एटा ह्यूज क्वांटिटी रे मंगई थिला और टोटल जहाँ प्रथमे बादामबाड़ी रे सीजर हिची तार फॉलो अप रे मंचेश्वर रे सीजर कराई छी टोटल 26,658 बोतल जे 93 जेडी पैक्स रे थिला सेटा सीज करा हिची ता संगे तापरे आमे जते ताकर घरे रेड कलु ताकर घर से कैश 25,41,000 टका पाई छु एटा जे आमे वर्तमान जहाँ पाउछु से आगु गत 2 वर्ष हला एटा कारोबार रे थिला गुड़ा थर खेप मंगई छी आमे वर्तमान एटा को टोटल फाइनेंशियल इन्वेस्टिगेशन करिवो अरे आ ट्रैक ऑन करबो जो फॉरवर्ड बैकवर्ड लिंकेजेस रे जे अन्य माने केमती भलो जे कोठी आसे एठी आसला पड़े पुनी कहा कहा केमती बटा हुए और एटा ट्रेड रे अन्य के माने अछंती तो इंडिविजुअली जहाँ वर्तमान लागू छी से किंग पिन होउछि तापरे ताकर जहाँ डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क तो से इंड्यू कोर्स आसो थैंक यू निश्चित रूप से सेटा मु जहाँ कहली जे हमें वर्तमान जे कुरियर थ्रू आसी छी तार सब डॉक्यूमेंट सीज कला गुड़ा डॉक्यूमेंट सीज करा ही छी तार जिते बेले कहे कि जिते बेले कौन सी जिनस को फैक्ट्री रे रवाना हुए गुड़ा ड्रग्स अच्छी अपन मेडिकल प्रिस्क्रिप्शन रे नहीं पारिबे किंतु तार गोटे मेथड अच्छी तो से कंपनी जदि ताकू बिक्री करिवो किए ऑथराइज अच्छी किनवा पाई ताकू जहाँ टका दिवा जीव से गोटे चैनल तक जीएसटी पेमेंट हम जहाँ ट्रेडिंग लाइसेंस रहा कथा ये सबू जिनस को आमे पूरा इन्वेस्टिगेशन करूँ तो सहीटारे जेहेतु आपण मैंने देखिए प्राय एत बड़ पैमाना रे कटक भुवनेश्वर आम प्रथम थर पाइछु पश्चिम ओडिशा रे गुड़ा थर पाइछु तो एटा जिनस को आम फर्दर फॉलो अप करके जहाँ जहाँ पछरे थे बाहर कर ट्रैकन कुरियर होची ऑल ओवर इंडिया तार सर्विस प्रोवाइड करूची वर्तमान कटक ट्विन सिटी रे मिललानी अन्य को जिल्ला रे यार लिंक पाइलेनी आपण प्राथमिक स्तर रे कोठी की आप रेड कर ने वर्तमान से विषय रे डिटेल कही हो माने हमें वर्तमान एटा पक्का ही गेला वर्तमान यहाँ पड़े आमे वेदर ए कुरियर एटा ही काम करूची कि जनरल कुरियर अछि केही बुक करे तो ताकर प्रोसीड्योर जे अछि कौन कौन अच्छी कौन सबू से जिनस को पूरा प्रॉपर्ली तर्जुमा करा टिके अपेक्षा करंतु इन्वेस्टर तो बात 24 घंटा भी है नहीं आउटसाइड द स्टेट अच्छी वर्तमान सब इन्वेस्टिगेशन परव्यू रे अच्छी सेटा में पड़े जेता वर्तमान एटा सीजर है एटा सीजर हट के जेतो गुड़ा जिनस इन्वेस्टिगेशन परिसर रे रहइबो ताको एट दिस स्टेज सब रिवील करी हबो नै लेकिन एथरे गुड़ा जिनस बाहरी आम स्टेट वर्तमान एटा लेकिन एटा जदि गोटे मैन्युफैक्चरिंग होउछि ताकू मेडिसिन पर्पस न करी के अन्य पर्पस से जदि डाइवर्ट करा होउछि ताहले हेई पारे जे एटा गोटे नेशनल रेकर्ड पार्ट हुए लेकिन तो ए विषय रे आपन को विभिन्न समय रे सचेतन करा होउछि कोर्ट तोट रे भी एटा मैटर अछि गवर्नमेंट ऑफ इंडिया गुड़ा डायरेक्शंस दै छी जे एटा अब्यूज ड्रग अब्यूज बढ़ी छी और याकू रोकिबार अछि सर ये जो ड्रग ता एटा कोन बिक्री करले कोन सर रहिछि पेनल्टी आ कहा को टारगेट कर एटा हमें जे केस करी छु से आपन का केस अछि सेक्शन 21C एंड 29 एनडीपीएस एक्ट जेतरे 20 वर्ष पेनल्टी अछि जेतु एटा क्वांटिटी होछि कमर्शियल क्वांटिटी
जदि आपन कर देखु एनडीपीएस एक्ट रे जहाँ किछ केस हुए गोटे नॉर्मल क्वांटिटी हुए गोटे कमर्शियल क्वांटिटी हेले से 20 वर्ष पनिशमेंट हो जाउछे जेटा कमर्शियल क्वांटिटी अछि सेटा इट इज हिनियस ऑफेंस सर वेले कहा को टारगेट करथिले यूथ माने बेसिकली एटा यूथ के टार्गेट करै छै त ड्रग एब्यूज रो मिनेस जे हमर होचे यंग छुआ मान विषय बेसी अछि सर एबे तो ताकर ही टार्गेट एटा ड्रग्स ये सब टाइप रो ड्रग्स के बहुत समय लोक सीरियसली नियंती नहीं इवन पान दुकान में मिल जीवो मेडिसिन अच्छे खाई दिए सर्दी ठीक हो जीवो हुए एक्चुअली सर्दी टिके ठीक हुए हम जेहेतु आई जी हमर डॉक्टर अच्छा मु ताको पचाड़ुली तो कहले जे नहीं सर एटा हुए किंतु ताकू ही जदि आपण अधिक मात्रा रे व्यवहार करिवे ताले सेटा हार्मफुल हो जीवो एटा से केस खोर्धारू सर मिलछि खोर्धार इंजीनियरिंग कॉलेज कि एमती कॉलेज को सर टारगेट करथले कि माने एटा जहाँ लागू ये पिला होलसेलर अच्छी तापरे से होल रे मंगेला तापरे डिफरेंट डिस्ट्रीब्यूटर सबको बिकुथिबो तो निश्चित रूप से मु एटा जहाँ हमर धारणा रहउछि जे कॉलेज स्कूल्स पाखा पाखी एरिया रे या सब डिमांड बेसी रहउछि ट्राकोन कुरियर आउ कि नै कि सर्विस प्रोवाइड करथिले कि छोट छोट सेटा इन्वेस्टिगेशन बाहरिबो ग्रेजुअली पाखापाखि पान दुकान बा सेबळे दुकान रे ए जगह रे हम जदि एटा तो होलसेलर अछि तापरे एटा जहाँ का ताकर डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क थिबो से डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क वाला डिफरेंट एरिया रे जोठी डिमांड बेसी थिबो बेसिकली एटा रे जिनस रहउछि विभिन्न प्रकार रो ड्रग्स रो डिमांड अलग अलग जगह अलग अलग थाए जो जगह रो डिमांड बेसी थिबो से पाखापाखि से सेठी सप्लाई करूथिबे ताकर पूरा चेन थिबो केते अमाउंट हो सर लोड जाव ए टोटल मुझा के लिए बोतल अछि 26000 ऊपरे टोटल 2665.8 लीटर्स अमाउंट से टंका अमाउंट टोटल तार मार्केट वैल्यू यहाँ रही जाउछि 60 लाख पाखापाखि और कैश ताकर घरे आमे पाइछु 25,41,000 आगुरु जे सेल करी थिला आगुरु जे सेल करी के तार जेहेतु ये मोस्टली कैश रही जहाँ यहाँ ट्रांजेक्शन जेहेतु इलीगल अच्छी से कोटी बैंक अकाउंट थ्रू ट्रांजेक्शन करी रही आगुरु जे ट्रांजेक्शन करी छी से जे प्रॉफिट रो से खर्च पर काट के ता पाखरे 25,41,000 टका एबे भी ता घरे थिला फर्दर एते टका रो 60 लाख टका रे से जिंस से मंगई थिला सर जो अमाउंट ता कहली केवल भुवनेश्वर रो ना कटक भुवनेश्वर दुटा कटक भुवनेश्वर दुटा मिसी के हमर प्रथम रेड हैला कटक बादामबाड़ी रे सेठी जे धड़ा पड़ला पड़े से राजा ताको कहिला जे मोर ताको जे 50-50 कला रे ट्रैकोन करिए जे हमर आउट सेठी अछि पुनी सेठी आसी के हमर टीवेठी से सीज करा तो दुई जगह मिसी के लेकिन एसटीएफ गोटे सिंगल एटा गोटे केस हैला पड़े से ताकर चेन रे जते मिलबो से केस सेम रहिबो